बड़े भैया खातिर जोरदार ताली हो जा भैया। भैया दो शब्द कुछ बोल दी ओकरे बाद हम गाना गाई माई। इनकर आवाज हमके खींच के ले आई, हम चाहब इनकर खातिर एगो जोरदार ताली गड़गड़ा बोला प्रेम से हारा हारा महादेव। इतना बढ़िया हमारे ब्लॉग अध्यक्ष के घरे बियाह बा, इतना बढ़िया लगा था। और ऊपर तिरंगा इनके घरे के दुआरे लगल बाटे, बड़ा खुशी है हम यहाँ आए। भगवान करे कि जोड़ा हमेशा खुशी रहे। कुल माई बहन गुड़िया लोगन के प्रणाम, कुल बाबा लोगन के प्रणाम, जितना भी है लड़का बच्चा युवा, मेरा जवान पीढ़ी, मेरा जौनपुर की माटी, सबके प्रणाम। बड़ा अच्छा लगा था। अब हम ज़्यादा इनके इस मूड को हम तोड़ते नहीं, हम चाहे भैया बजा देखिए। और जब माई के आगमन होला भैया तो डांस करे के भैया, ताली बजावे के बाद कौन भाव पे माई के ब्रह्मा विष्णु झुलुआ झुलावे लेन अपने पारंपरिक गीत गावल जाला। रवि भैया कि ब्रह्मा झुलावे सती मैया के हो विष्णु, लक्ष्मी मैया के हो शंकर, गौरव मैया के हो। जे माई के लड़कियां में ओकर हाथ उठे, जे बाप बात ओकर हाथ नीचे के लड़कियां बनना चाहते हैं दोनों हाथ उठा के अरे हो लागल माई